तो संगवारी हो, हमन अभी झलमला ले निकलत हवन, एक दिलीप भैया हवे। बहुत मजा आइस आज घूमे में। आगू तीन चलथन अउ कहाँ कहाँ जाबो, आप मन ला नजारा दिखाते हैं हम। फिलहाल झलमला ल देखत हो, मंदिर के पूरा सजावट चालू हवे। गजब सुघर, ऐसे लगत रहिस हे, नाचे मन करत रहिस हे, मैं का बताऊं, लेकिन का करबे, अभी इंटरव्यू के समय चलत हे। जी, जी। मंच वाला कार्यक्रम में तिते झूम घलो देते। जी। अभी तक आप मन ह काखर काखर साथ में संगत करे हो, जैसे मंच मन में, जैसे बात करबो लोक सांस्कृतिक संस्था मंच, जैसे कलाकार हमर छत्तीसगढ़ के? हमर छत्तीसगढ़ के कलाकार में अभी तक मोला मौका पद्मश्री अनुज शर्मा सर के साथ मिले हे, जी हाँ, हमन चित्रकूट महोत्सव में संगत करे रहे। अउ ओकर बाद अभी जितना भी लोक कलाकार हे, जे उभरत कलाकार हे, ओकर साथ भी मौका मिलत हे। अउ छत्तीसगढ़ी जैसे स्टूडियो वगैरह में बजाना रहथे, तब भी जैसे रायपुर में बहुत सारा स्टूडियो में भी संगत करे के अवसर मिलते हैं। कौन से ऐसे एकाठन जो गीत होही जेमे अपन तबला बजाए हो, अभी जो मार्केट में जैसे चलत होही तेमे? मार्केट में जो हमरे मन के जो बहुत, हमन खुद एल्बम भी बनाथन, छत्तीसगढ़ी गीत बनाथन, जैसे एक तोर मीठ बोली हे, हम झूमे मोर मन कर्मा के गीत हे, ओमे भी मैं संगत करे हूँ। सुरता जो एडीएम प्रोडक्शन में लगभग 50 लाख व्यू होए हे वो गाना हे, वो सब में मैं संगत करे हूँ। और संगत करे के साथ साथ बहुत कुछ सीखे के भी अवसर मिले हे। जी, जी। तो जैसे बात करन, आप मन तो वादन पक्ष से जुड़े हो, जी। ओखर अलावा आप एल्बम के भी जिक्र करे हो, एल्बम में भी आप ला देखे ना मन हा। जी, जी। तो वादन के साथ साथ ये अभिनय और ये एल्बम में कैसे करके आप मन के शौक लगिस फिर? हमन ला संगीत ऐसे रहिस कि घर में मतलब पूरा संगीत के माहौल हे, अउ हमर में ये रहिस कि हमन खुद अपन के छत्तीसगढ़ी गीत ला सामने प्रस्तुत करन। त ये चीज़ हमन लगभग अभी तोर मीठ बोली जैसे हमर जो गीत हे वो अभी 20 लाख व्यू हो गए हे, है ना, जेमे मैं खुद अभिनय करे हूँ, मोला प्यार हो गया ना। अउ हमर एक कर्मा गीत हे झूमे मोर मन, चलो, तो बोले पड़ेगी ये इसमें? नहीं। चलो, ठीक। द्वारा प्रस्तुत करत हूँ। अउ बस कहना यही चाहता हूँ कि सभी जितना दर्शक हे, ओमन आपके चैनल के साथ साथ मोरो चैनल ला सपोर्ट करे। वैभव साहू सीजी तबला मोर यूट्यूब चैनल के नाम हे। अलवा जलवा तबला बजाता हूँ, बहुत बड़े तबला वादक नो हरो। जी। पर मैं प्रस्तुत, बस मोर एक ही उद्देश्य हे कि जितना छत्तीसगढ़ में संगीत करत हे, ओमन भी शास्त्रीय संगीत के साथ साथ लोक संस्कृति के जो आजकल जाने नहीं लोगन मन, त हमू मन सब मिल के एला ऊपर बढ़ाए के प्रयास करन, जितना भी विधा रथे, लोक विधा। अउ बस यही संदेश हे कि आप मन अपन मया दुलार बनाए रखो। जी, जी। तो बहुत बहुत धन्यवाद वैभव भाई, आप मन कीमती समय निकाल के समय देहो, गोठ बात करत हे, खाली आप मन के बहुत बहुत धन्यवाद। आप ला भी धन्यवाद। जी। तो संगवारी हो, ये दिन हमारे बीच में हमारे छत्तीसगढ़ के युवा होनहार मल्टी टैलेंटेड तबला वादक वैभव साहू भाई, जेकर से हमन गोठ बात करेन अउ जानेन इंखर बारे में। तो हमर ये इंटरव्यू, हमर ये गोठ बात आप मन ला कैसे लगी, जरूर कमेंट करके बताओ। अच्छा लगिस होही त वीडियो ला अधिक से अधिक शेयर करहू, लाइक करहू, कमेंट करहू। और भाई के चैनल है, ये ओकर टी शर्ट में लिखाए भी है वैभव साहू सीजी तबला, तो यहू ला आप मन ह यूट्यूब में सब्सक्राइब कर सकते हो, फेसबुक में घलो है भाई। तो फिर मिलथन नवा कलाकार के संग में, देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।